पकड़ा जो हमार बच्चा पकड़ा जो खुशी आज मिलता ही बा पकड़ा जा हमार आज तू ही काटा आई बाप ये ढेलवा टमिया काय पकड़ता बुरा में कस लेलस कुछ तो गड़बड़ करता लागता हूँ सारे हाँ मैंने हम कहे जे थी करे आइल बानी नोचे आइल बानी सर चीखने में सब खा गइल से चला। अरे का तुहार अलग बनौले हमारे खातिर अलग है सुना हमारा को पीस सारे 6 पीस मिलल मात्र 6 पीस सुना है जग में सुंदर है तीन नाम सुरा सुंदरी काम बाकी झाम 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 ए फेकू नया साल हाँ हम तोहार ऐसा मनवावत हई हाँ 4000 रुपया में ऐसा कबो पार्टी नहीं पैबा मर्द एक भगवना मीठ लग एक भदेला मीठ अलग तोहरे खातिर ए सारे 6 पीस हमरा मिलल मात्र और रस नसम बाटा 60 पीस तक खा भइले पहले या सारे हमरा त करमे में कुकुर कटले बाटे हाँ कुकुर ऐसा ले अरे राम राम पता ना खांसी काहे होता है है देख हई खाए वाला जोन बचल बा हाँ अब भौंके के मत हाँ कैसन भौंकत हटे रे अरे हम का कहीं मर दे का जने भीतरी से आ जाता है ए ढेला हाँ दवा कुकुर बैठल बान से का गलिया बगलिया रे दू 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 देर देर अरे बाप अरे बाप अरे बाप अरे बाप अरे बाप हाल हले भाई इतना होता कुकुर नियर मौका था हमके तो क्या बहुत तेज आवता अब के कैसन मौका था? कुकुर ए ए मत भाई क्या कैसन कुकुर खान हुआ था हम कुकुर लगा बोलते अरे हैं बाप ना हे तब जब खत्म मरता कुकुर लगा कहाँ से बोलते हैं मर्दे हाय देखा कान ठीक नहीं कर तू लोग अपन कान ठीक कराओ मीट कुल खा डालला हाँ हाय हम लोग खा बरी अब देखा इससे सुना? बाटे फालतू वाला ना हमार कुल माल खत्म हो गइल बाटे 6 पीस मिलल बा आ साले कहता है कि 60 पीस मिलल बा मकई के लिट्टी आ साग के रोटी एकदम बक्चौन रे का ढेर पी ले मकई के लिट्टी होला रे ले लिए गो अब साग खा जाई और का हमके मतलब कम दे लला तो बढ़ा दिया लिटिया हाँ लिट्टी है मतलब मकई की रोटी है हम सारे एक पीस मांगनी तो हमके गरिया होला हलो हम के दे दो भर दे हमरा काहे डाटा टाड़ा मार दे मन एकदम आफत हो गइल लो खसी तू का पचत नहीं बा खांसी पचत नहीं के सब खाइबा चले। खसी ए। कुकुरा नहीं यार 3 पौवा साले रस रे हमरा के देला हलो 6 गो पीस में 3 पौवा रस देला हलो है देखा मीट खाइला चिकना खाइला है खसी के कीमा एमन साग डाल के बनवले बाड़ी अरे ई तो भोकता हो हैं सुबह से टमिया के खोदे तनी मिलत नहीं खे केने बा टमिया तो देखा ना होना ही होई राम ब्रिज के घर और भी देखा होने बबलुए ले गइल होई हैं सागवा टमी साग के कीमा है रे ए जी मजाक काहे करते नहीं रहुआ के मजाक का भइल बा के हा जब से आई बेटा कुकुराइन महका था अरे महकत नहीं के मर्द पार्टी हम मनावतन ते कुकुराइन महकतनी माने कि हम टमिया के बुलावतन त रहुआ भोका तनी हमर मजाक उड़ावतन नहीं रहुआ मने हम भोंकत कहाँ बानी खांसी भइल बा खांसी लेखा इन्फेक्शन हो गइल बा हमें देखी ना मिलते नहीं के टमी अरे बाप ए टमी केने गइल टमिया सुबेरे से हम परेशान बनी टमी ए का करता नहीं जी रहुआ ए भाजी का दूधो खसी के पार्टी आज आइल है और समझ लगे आज दारू पूरा नया साल के
हैप्पी न्यू ईयर। अरे देखलू हमर टॉमिया के हां हम देखनी हां ओकरा में कस के ओकरा के बांध के लाके जन है मीट पार्टी करत रहे ना तोरे टॉमिया के करत रहे के का बोला हमर टॉमिया के मीट बना के खा गई लोग टमिया के घेला का हो तू हमर टॉमिया के बना के जब पार्टी बनाओ तो हो कहाँ तक ले जाते हैं हमके? कैसे देखनी तू बोरवा में फरत रहा ओकरा तो बोरा हम पूजा ले जाते हैं हम। अच्छा ये अच्छे से देखल जाओ तोरा के चल में ले चल भाभी सुना बात ये ना क्या करी हमें पैसा की जरूरत रहल एक दियाला नहीं एक तो खसी रहल ना मिलल एक खसी चुरौले रहली ना मिलल तो टमिया के पकड़ के खा डॉक्टर के घर इनके के ले जाए के पड़ी लेकिन चला मार